हमर चोलाई फिल्म, ये मन ला देख लो भाई। ये दीवा देख सकत हो संगवारी हो, दे मोर बेटी कैसे दिखत मस्त हे दे। अउ देख सकत हो संगवारी हो, अभी सुबह सुबह सपेरा वाला मन आइस हे, त ये दे पथरा ल दे हे, अभी पथरा ल दे हे त बोलथे संगवारी करोड़पति बन जाहू ऐसे करके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, अभी सुबह के बजत हे 8 और देख सकत हो संगवारी हो, हमर घर चलत हे आमा के छोलई। आमा खुला करबो संगवारी हो, कइसे आमा आमा छोलत हे, देख सकत हो। पापा हे एती, एती बा मोर धर्म पत्नी श्रीमती जी हेबे। अउ अतका सारा आमा हे, देख सकत हो, ये दे। और ओती बा देख सकत हो संगवारी हो, मोर बहन लिपत हे गोबर पानी में, का बोलथे दुआर ला, ओदे। अउ एती बा एदे छोलत हे एह आमा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला बोल दे, बोल दे न वो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो कहिके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, ये दे हमन अभी आमा छोलत हन। और कल खुला करबो, कल बेचबो। अउ? आज पैसा पाबो। अउ पैसा पाबो। या। तो बेचे बर हे कि साग वाग खाए बर? एहा बेचे बर हे। साग खाए बर। साग खाए बर बाग बटोरबो। साग खाए बर ना गा। ना पापा। बेचे बर हे। देख। तो संगवारी हो, बेचे बर कहाथे आमा खुला ला, साग वाग बर नी रखन कहाथे, बरसाती टाइम। अभी अउ टोरबो। अभी का? अभी अउ टोरबो। अभी अउ टोरबो बोलत हे। पूरा रुख म हवा आमा के का काम हे। हाँ। अउ देख सकत हो संगवारी हो, अभी सुबह सुबह सपेरा वाला मन आइस हे, त ये दे पथरा ल दे हे, अभी पथरा ल दे हे त बोलथे संगवारी करोड़पति बन जाहू ऐसे करके। अउ मुंदरी बना के पहिने बर दे हे संगवारी हो एला। अउ ए मन बोलत हे कि मतलब ये जो पथरा ल दे हे ते पथरा वाला ह खुद पथरा रखतिस त करोड़पति नहीं बन जातिस ऐसे कहिके। अउ एला चोदू बना के दे हे संगवारी हो, देख सकत हो ये दे। ये ह पहिनी, ओ दे, बाहा म पहिने भाई बोलत हे। ये पथरा ये दे, देख सकत हो संगवारी हो ये दे। त पापा पहिन लेबे तेहा का? ए? पापा, धरे तो पहिन लेबे। करोड़पति बन जाबे कहाथे। त जब भाई वो करोड़पति बने बर दे हे, त वो आदमी ह का बोले हमला दिस होही? वो खुद बन सकत रहिस। हैं? वो हमला दे, दूसरा करोड़ नोनी? बिकाए बर वो। वो करोड़पति बने बर हमला दे। वो अपन नहीं पहने दिस, अपन करोड़पति बन जातिस, अपन काबर सपेरा बने हे। हाँ तो। वो कुल मिला के मइनसे ला खुदिया बनाथे। हाँ। तो बने रहो संगवारी हो, लास्ट तक करोड़पति बन जाबो हो, मने देख सकत हो। तो बने रहो संगवारी हो। ये दीवा देख सकत हो संगवारी हो, दे मोर बेटी कैसे दिखत मस्त हे दे। रो दिस संगवारी, रोवा दिस ए मन ह। ये दे देखो। मस्त दिखत हे। ये बेटू। ओ, चिल्लावत हे। इधरे, इधरे। हमर चोलाई फिल्म, ये मन ला देख लो भाई। कैसे? देखो। मैं नहीं जानूँ अब। अउ कुछ बतावे तब तो, आमा चला खात के बतात हस। ए घर के आमा हरे संगवारी हो, तेला हमन ह छोल के खावत हन। कैसे बुआ? आधा खट्टा, आधा मीठा। कैसे लागत हे तो? आधा खट्टा, आधा मीठा। ये वाला मीठा लागत संगवारी हो, वाला खट्टा लागत हे। सुन ना। बड़े मस्त लागत हे। आप मन भी खाहू तो आ जाओ संगवारी हो, भर भर के हवय। हमार घर आमा के कमी। कहाँ आना है? मुंजा शेरगांव। तो संगवारी हो, अभी शाम के बजे थे 5 और आप मन ह देख सकत हो, अभी भी पापा हो दे का बोलथे आमा ल काटत हे। सुबह भी छोल डारिस, अभी एकदम 9 बज गिस, ओहल छोलिस हे संगवारी हो। और मौसम ला देख सकत हो आप मन कैसे हे तेला, तबाही वाला हवा तूफान करत हे, देख सकत हो ये दे पूरा तगड़ा वाला। हमर तो थोड़ा तबीयत खराब हे संगवारी हो, भारी गर्मी में सर्दी हो गई हे मोला। त एती बर देख सकत हो, त घर के मन दे का का करत हे, दादा चाय पियत हे। और एती बर दे करत हे एमन ह। चाय पिए के मन नहीं लागे मोला। वो आधा काम करके आगे। बाजार, बाजार, बाजार कितना टाइम जो? काय? बाजार रे। बिस्कुट हे करे, दांत ला दे। ए संगवारी हो, मोर बेटी अभी सुत के उठे हे, मस्त दिखत हे। बेटी संग में बाजार जाबो बोल के मतलब बोलत हे। हाँ, बाजार जाबो। गुलगुला भजिया नानी। गुलगुला भजिया। ना बेटी? ए, गुलगुलवा भजिया खाबे? अरे पापा, आम ही काटत हे। वो जगह जाबे, दूरिया काबे तो। ए दे मोर वाइफ जी, चाय बांटा सब कोई ला। बने रहो संगवारी हो लास्ट तक। 6 बज गए हे और पापा जी भी बाजार से आ गए हे और का का सामान लाए हे तो आप मन ला दिखा संगवारी हो। देख सकत हो, ये दो झोला लाए हे, एमे बरा भजिया हे, पताल, मिर्चा, धनिया, और मेचेज भाई हे संगवारी हो। और एती बर संगवारी हो, मोर रानी बेटी रेंगत हे, तो हमन ला चुप करावत हे वो। और एती बर देख सकत हो संगवारी हो, मोर धर्म पत्नी जी अपन पूजा पाठ में लगे हे, ला आप मन ला दिखावत हूँ। और एती बर देख सकत हो संगवारी हो, मोर वाइफ जी एती पूजा में लगे हे, दे पूजा पाठ करत संगवारी हो अभी दे। त संगवारी हो, ब्लॉग ला यहीं में एंड करत हूँ। अगर मोर ब्लॉग थोरकन भी आप मन ला पसंद आइस होही तो मोर यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर, लाइक, शेयर, कमेंट कर दो। आप मन के एक छोटे से लाइक, शेयर, कमेंट ह किसी की जिंदगी बदल सकथे संगवारी हो। त मिलथन नेक्स्ट वीडियो में।